प्रणाम बाबूजी। खुश रहा। प्रणाम माई। पापा चाय। जा बेटा। हाँ ठीक बा बेटा। अरे माई हाँ। तू का करत रू? अरे दा रहे हमरा दा के, हम खाता नहीं। अरे बेटा रहे दा, हम काट लेब। ससुराल में तो दिन रात हटबे करेलू ना, एहो तो कम से कम आराम करला। लावा। अच्छा माई, भैया के शादी कब करत आरू? आखिर कबले करबू माई? सोचा तो बानी बेटा, लेकिन कोनो अच्छी लड़की भी तो मिले के चाहिए। हाँ, हला थोड़ा सा खा ला। जा ला बेटा। तू बतियाला। हेलो। हेलो। हाँ बोली, का हाल बा? हाल तो सब ठीक बा, बाकी तू तैयार रहिया, हम लेवे खातिर आ रहल बानी। अरे और कुछ दिन रुक जाई तो का हो जाई? हम भी घूम घाम लेती। अरे रुक तो जैती, बाकी ऐजा रश्मि के बियाह तय हो गइल बा और आनंदी भी ना बाड़ी और बहुते काम बा, तारा के आवे के पड़ी। ठीक बा। का हो गइल? कुछ न मम्मी, वो रश्मि के शादी तय हो गइल ना, तो आवत बड़े हमरा के लिए आवे खातिर। जाए के तो पड़बे करी ना बेटा, आखिर ससुराल बा और शादी भी पड़ल बा। ऐसे ही घर परिवार चलेला बेटा। हाय देखा पियरी कितना सुंदर है, तोरे ऊपर बहुत सुंदर लगी। हाँ अरे वाह अम्मा जी, ये साड़ी तो बहुत बढ़िया बा। रश्मि बबूनी पे तो ये बहुत अच्छा लगी। महंगा होगी ना? और ना तका, अरे बेटी का बियाह करत हई, अब मजाक थोड़ी ना करत हई। अरे एक एक सामान चुन चुन के खरीद ले बानी हो। अरे देख पड़ोसी झाल मरिया हो। अरे सब करे माई बाबू की तरह थोड़ी नहीं, या सहर ससर सामान उठा के दे देलस। बेटी विदा करे भा से, पतोलिया उत्ता से। हाँ भाई हाँ, सबके मालूम है कि तू कितना समझदार हो। तहार बोलब जरूरी रहला, जब देखा तब बोलल करला पिक्चे में। यार मैं सब खरीदार जाए तो हो गई। और कुछ खरीदो दे कितना? ना ना बाबूजी, सब हो गइल बा। टेंट, समियाना, हलवाई के सबके बोल देले बानी, सबके पेमेंट एडवांस भी दे देले बानी। बच गइल बस नेता बाटे के खाली। नेता उता बांट दा, देखिया के छूटे के ना चाहिए। ना बाबूजी, केहू छुट्टी ना। हाँ अम्मा जी, सबके तो न्योता दियात बा। दीपक बाबू और छोटकी के भी बुला लेती तो बहुत अच्छा रहित। काहे कि शादी ब्याह के बात बा, परिवार के सब लोग रही तो बहुत अच्छा लगी। ना तो आस पड़ोस के लोग तो खराब कहियन, शिकायत करियन। हाँ माई। हाँ, रानी सही कद भी है। अरे तो सही कद बिया तो हम जाप सबकर गोड़ धर, सबकर मनावन कर जा। सब पड़ीदार भैल हा, सबके न्योता भेजा के होई। हम क्यों को सिफारिश सुपारिश करना जाए जला की नहीं, जेके आवे के हुई आई ना तो जी ना आई। बाकी तोहल उनके जोन समझ में आवे तो उनका ना। ना दीदी, हम ना जाए। देखा छुटकू, घर परिवार में नोक झोंक, मन मुटाव तो होखबे करीला, और जहाँ चार बर्तन रहे तो आपस में तो ठनक पे करी। और रहल बात अम्मा जी के, तो इतना गुस्साइल ठीक ना बा। काहे कि ये उनका स्वभाव बा, वो कबो ना बता सकेला ना। कहावत है ना कि अम्मा जी के लोर लुपुर बाई तरला पड़ जाई। तो दिल छोटा मत करा, देखिया सब कुछ अच्छा होई। ना तो अम्मा जी और ननद जी दोनों लोग जिंदगी भर मन में गांठ बांध ली है, समझा? हाँ, और गांव जवार के लोग उल्टा दोष दी हैं। लेकिन दीदी, वो जगह पर लोग का कहे, और वो अम्मा जी वो ताना मार मार के जियल दुश्वार कर दी है। ये छुटकी, गैला पर का कहियन ई सोचे से जरूरी ई सोचे के बाकी कि ना गैला पे लोग का कही, समझा ना? भौजी ठीक कहते हैं आनंदी। ई समाज हो, कौनो विधि न जिए दी। आगे चलना पे एड़ी मारी और पीछा चलना पे धूल उड़ाई।
हमने के सोचे के जरूरी ना बा कि समाज का सोचला, हमने के सोचे के ई जरूरी बा कि हमने के का करे के बा। इकलौती बहन के बियाह बा, हमने के न जाल जे तक का कहिए लोग, यही से जाल जरूरी बा, जीवन भर के पछतावा ना होके के। चला तैयार हो जा, अब चले के बा हमने के। ठीक बा, हम तैयार हो जाता नहीं। हाय देखा तोरे फौजी लोगन से ढेरे गाना बनवले बाड़ी। अरे आवा आवा महारानी लोगन, काम धंधा हो गइल तो लोगन का। आवा तो लोगन देखला गाना खुलल बा, ना तो काबू लोगन की अम्मा जी देखौली नहीं। बैठा बैठा लोगन, देखा बैठी दीदी। हाय देखा दुद्दू को हार का सेट बनवले बानी। कहाँ गई? एगो है देबा। हाय देखा लतहू देखा दुद्दू को मंगलसूत्र बनवले बानी। देखा एगो घरे पहनी, एगो ब्याह शादी पहनी है। दुद्दू को कंगन बनवले बानी, दू को कंगन का सेटो बनवले बानी। दू ठे कंगन बनवले है, आ दुद्दू को मंगलसूत्र बनवले है। एगो घरे पहनी है, एगो कहीं यहाँ चाहिए तो पहनी है। फुल सेट देखा, काने का अंगूठी कुल दुद्दू को बनवले। तो हलो उनके माई बाप एक तरह थोड़ी नहीं कि एक के तोला में छोट छोट गहना बनवा के दे देले रहलन। अब देख ले लोगन ना, टका बैठा लो लोगन, जा जाके घरे काम करा लोगन। ए दीदी, गानवा के बात करी ना। अम्मा जी, रउआ से एगो बात कहे के चाहता नहीं। हाँ बोला। अरे वो हमनी के मम्मी पापा छोटका छोटका एक जोड़ा गहना देले बाड़े ना, वो अगर हमनी के मिलत त। हाँ अम्मा जी, अब शादी बा ना, तब हमनियों के गहनवा पहन लेती जाता ठीक रही। हाँ हाँ ना दीदी। कौनो जरूरत नहीं खे। अरे भीड़ भाड़ का घर बा, कतो हेरा बिला जेते का होई? हाय हाउ रोल गोल कर रखल बा ना, वे लोग पहन लिया। अरे वो तो सुनवे मती लौकेला। अब बैठल का बाड़ू लोगन, जा घरे काम करा जा। बड़ी आइडिया लोगन सोने का गहना पहना। बहुत सुंदर लगी तोरे ऊपर हमारा। तो लोगन देख ला हम आवत है। बैठा। हाँ बोल दी। का भइल बैठा। का बोलावत रहलुआ? देखा तानी कि तोहर छोटकी पतोहिया आ गइल बाड़ी, बड़ा नीक कैलू तू कि बुला लेलू। अब भाग बहन, हम थोड़ो बोलौली है। अरे अब नहीं उतरात आइली ना हो। हाँ कहले रली ना तो लोगन से कि अब नहीं आई है, और जान तो ऐसे ही थोड़ा ना आइली है। अरे आके हमरे गोड़वा पर गिर के रोए लगली हो। अरे बाप रे बाप। छच्छो काल गिर के माफी मांगे लगली हो। तो हम कहने की जायद अपना ही पतो न बाड़ी, माफ कर देती। चलू अब कहने की बिटिया का बियाह बा, क्यों के तकलीफ ना देवे के चाहिए बहनी। चलू सही बात। तो यही बदे आओ देली बहनी। चलू बढ़िया कहलू है चाची, बेटी के ब्याह माना हंसी खुशी से बीत जानी चाहिए। हाँ बतिया बा। बहुत अच्छा। अच्छा ठीक बा बहनी, हम जात नहीं, बड़ा काम। तो हम लोगन बैठा। अरे गाना होना
आवा हाँ, लोगन। हाँ, ठीक बा, ठीक बा। जा देख